प्रेज़ द लॉर्ड। मसीह यीशु में आप तमाम की आज इस खूबसूरत सुबह में सलामती चाहता हूँ। खुदावंद का शुक्रिया अदा करता हूँ कि उसने एक और खूबसूरत ज़बरदस्त सुबह हमें दी है। उसकी सारी रात की हिफाजत और निगहबानी के लिए मैं खुदावंद का शुक्रिया अदा करता हूँ और मैं खुदावंद की सिताइश करता हूँ कि उसने एक बार फिर ये मौका बख्शा कि मैं आपके साथ बात कर सकूं। मेरे अज़ीज़ों, गुज़श्ता कई माह से मैं लाइव आपके साथ नहीं आ पाया। मैंने इसको शुरू किया, लेकिन चंद एक शख्सी और घरेलू मुश्किलात के बाइस मैं इसको कंटिन्यू नहीं कर पाया। लेकिन मेरे दिल में इसका बहुत बोझ था और आप में से बहुत से आज का मन रिसीव कर पा रहे थे जो मैं डेली डिवोशन के तौर पर लिख कर आपको व्हाट्सएप के थ्रू या फेसबुक के थ्रू आप तक पहुंचा रहा था। बहुत से लोगों ने उससे बरकत पाई और उसका बहुत ज़बरदस्त फ़ीडबैक मेरे पास पहुंच रहा था। मसरूफ़ियत होने की वजह से मैं उसके ऊपर मुसलसल काम नहीं कर पा रहा, लेकिन खुदावंद ने मुझे ये हुक्म किया, पाकरू से ये तहरीक मुझे मिली कि मैं आपके लिए हर रोज़ में खुदा के वादों को आपके साथ शेयर करूं। आपका खुदा जो ज़बरदस्त ऑल माइटी गॉड है, जो बादशाहों का बादशाह है, जो आसमान को अपना जिसका आसमान उसका तख्त है, उस खुदा की खूबी ये है कि वो आपके बारे में सोचता है, ख़याल करता है। इससे पहले कि आप अपने लिए सोचें, आपका खुदा आपके लिए सोचता है। यकीन कीजिए, आप सो रहे होते हैं, वो आपके लिए फ़िक्रमंद हो रहा होता है, वो आपके लिए सोचता है। आपके खुदा के ज़हन में आपके लिए जितने ख़याल हैं सब भलाई के ख़याल हैं। और हर लम्हे के लिए, हर लम्हे, मैं हर दिन की बात नहीं कर रहा, हर आने वाले लम्हे के लिए आपका खुदा आपके लिए भलाई सोचता, भलाई क्रिएट करता है। उसके वादे पैदाइश की किताब से मुकाशफा की किताब तक हाँ के साथ हैं। खुदा के कलाम में से आपकी इंकरेजमेंट के लिए दूसरा कुरिन्थियों का ख़त और उसका पहला बाब और उसकी 20वीं आयत आपको दिए देता हूँ, और उसके बाद मैं आज की डिवोशन के ताल्लुक़ से आपसे ये इंट्रोडक्शनरी है। आज मैं उसके एग्जैक्ट वादों के ऊपर नहीं जाऊँगा, लेकिन मैं ये इंट्रोडक्शन के तौर पर आपके साथ आज सुबह शेयर कर रहा हूँ, क्योंकि पहला कुरिन्थियों और उसका दूसरा कुरिन्थियों उसका पहला बाब और उसकी 20वीं आयत यूँ लिखा है, क्योंकि खुदा के जितने वादे हैं वो सब उसमें हाँ के साथ हैं, इसीलिए उसके ज़रिया से आमीन भी हुई, ताकि हमारे वसीला से खुदा का जलाल ज़ाहिर हो। एक्सप्लेनेशन में नहीं जाऊंगा, लेकिन सिर्फ ये ज़रूर कहूँगा, खुदा के जितने वादे हैं वो सब उसमें हाँ के साथ हैं, और आपका खुदा आपके लिए हर लम्हे के लिए वादा रखता है। मैं इस डिवोशन में जो आपके साथ शेयर करूँगा, आज का मन इसको टाइटल दूँगा मैं, और मेरी कोशिश ये होगी कलामे खुदा में से पैदाइश की किताब से शुरू करूं और फिर इसी तरह से खरूज अहबार से कंटिन्यू करता हुआ मुकाशफा तक बुक वाइज किताब के लिहाज से मैं खुदा के वादों को आपके साथ शेयर करूं। और अगर मैं ये कहूं कि मैं पैदाइश की किताब के तमाम वादे आपके साथ शेयर करूंगा तो ये मुमकिन नहीं होगा, क्योंकि खुदा का कलाम इंसान के लिए इसकी एक एक सतर, इसका एक एक लफ्ज़ वादा है, और अगर मैं उनको बयान करना शुरू करूं तो मेरे पास और आपके पास बहुत वक्त होना चाहिए। लेकिन इनमें से चीदा चीदा बातें
مخصوص باتیں جو میرے دل کو اچھی لگیں گی یا جو پاک روح مجھے موٹیویٹ کرے گا، تحریک بخشے گا، میں آپ کے ساتھ ضرور شیئر کروں گا۔ مجھے پتہ ہے اتنی صبح میں بہت کم ہی لوگ ہوں گے جو آج میری بات کو سن رہے ہوں گے، لیکن آپ بعد میں اس کو ضرور دیکھیے گا اور شیئر کیجئے گا۔ آج جو بات میں آپ کے ساتھ شیئر کر رہا ہوں وہ ہے پیدائش کی کتاب 15واں باب، اور اس کی پہلی آیت سے یوں لکھا ہے: ان باتوں کے بعد خداوند کا کلام رویا میں ابرام پر نازل ہوا، اور اس نے فرمایا، اے ابرام تو مت ڈر، میں تیری سپر اور تیرا بہت بڑا اجر ہوں۔ آگے پھر ابرام جو ابھی ابراہام نہیں ہوا وہ اپنی بات رکھتا ہے، لیکن میں اس پہلی آیت میں سے آپ کے لیے یہ دینا چاہتا ہوں کہ خدا ابرام کے ساتھ، ابراہام کے ساتھ عہد باندھتا ہے، وعدہ کرتا ہے، اور ہم جو اپنے آپ کو ابراہام کے فرزند، بیٹے اور بیٹیاں کہتے ہیں، میں آپ کے ساتھ یہ شیئر کرنا چاہتا ہوں آج صبح۔ خدا کے وعدے جو ابراہیم، اسحاق اور یعقوب کے ساتھ تھے، ہم میراثی طور پر میراث میں ان کو ریسیو کرتے ہیں، کیونکہ جو وعدہ باپ کے ساتھ ہے وہ بیٹے کے ساتھ بھی ہے۔ جب ہم اپنے آپ کو ابراہیم کی نسل کہتے ہیں، ہم اس کو اپنا باپ کہتے ہیں، تو میں آپ کو یہ بھی کہنا چاہتا ہوں اس کے ساتھ کیے گئے وعدے آپ کے لیے ہیں۔ میں اس کی ایکسپلینیشن میں نہیں جا رہا، اس کو بعد میں کسی وقت میں ضرور آپ کے ساتھ بانٹوں گا، لیکن میں آج یہ کہنا چاہ رہا ہوں، آج صبح کے لیے اے اپنا نام رکھیے، اس وعدے میں اپنا نام رکھیے، اے انیس تم مت ڈر، میں تیری سپر اور تیرا بہت بڑا اجر ہوں۔ اے انیس تم مت ڈر، انیس کی جگہ، ابرام کی جگہ آپ اپنا نام رکھیے، آپ جو بھی ہیں آپ اپنا نام لیجئے، اے انیس تم مت ڈر، میں تیری سپر اور تیرا بہت بڑا اجر ہوں۔ اس کو بولتے رہیے، اس کو بولتے رہیے، اس کو کہتے رہیے، آج کے دن میں اس کو کہیے، اپنے نام کو لیجئے۔ خدا کے وعدوں کو ریسیو کرنے کا جو طریقہ میں نے پاک روح سے سیکھا وہ یہ ہے، خدا کے وعدے کو لیجئے، اس کے اندر اپنا نام رکھیے اور اس کو کہتے رہیے، اور جب آپ کہتے رہیں گے خدا اپنے جلال کو ظاہر کرتا رہے گا۔ خدا ان کا شکر ہو کہ خدا ہمارا بہت، صرف سمپل یہ نہیں کہا گیا خدا ہمارا اجر ہے، لکھا ہے خدا ہمارا بہت بڑا اجر، بہت بڑا اجر ہے۔ میں آپ کو انکریج کر رہا ہوں، مت ڈر، وہ تیری سپر اور تیرا بہت بڑا اجر ہے۔ He is your reward. God says, I am your reward. مت ڈر، خوف زدہ نہ ہو، ہمت میں وہ وعدوں میں قدم رکھ، اور آج آپ اس من کو انجوائے کیجئے۔ خداوند آپ کے ساتھ ہو۔